मंडळ, पंच कमिटी मंडळ, आपणेन सेन मालम छ, याच साठी केला होता अट्ट शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण याच देही याच डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा. जाधव परिवारे माईती कैलासवासी भीमराव भिक्काजी जाधव ए बापूर आज 12 दन सवार तेरवी. सज्जन हो, एन दी छोरा, एक छोरी. संत के, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. पवित्र तो कुळ, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. कारण आजेरे कार्यक्रमेन हमारो गुरुबंधू ज्ञानेश्वर महाराज रेवाळो सावळीकर या तो उपस्थित छ. संपूर्ण तांडेर पावदर्शन लेताणी मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू. समोर बापू TV YouTube channel Dinesh भाऊ रेवाळो हुडी मुक्काम पुसद एरो यूट्यूब चॅनल समोर चालू छ. करताणी घणे दनेर बाद आपण ये यूट्यूब चॅनले पाया नील. हा. कर्म ईश्वर चरणी प्रार्थना करू छू, प्रभू परमात्मा, तार कनाई वे आत्मार चिलकारे तेर शांती मळ, पुनर्से मानव जन्म मळ, और आवळे गोवळेम जन्मेन आव. आते लगू हमेन बलायवाळो जयपाल भाऊ आडे आणि साहेबराव भाऊ राठोड. राम नाम का कुत्ता मोती धरे नाम, ज्या प्रेम की दोरी लगे ज्या खेचे वहा जाए. करताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू माय बापो. मनक्या चुकीर पुतळा छन, कतीतरी कमी छ. अरे वा। हानू मार कंती काई चूक भूल वेजाय तम पदरेम ले लीजो. सब कोई मनक्यान माहिती रहेनी. हा। एर सारू मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू. तम एक माता पिता समान, म तमार बालक छू. सर्व संतांशी माझा नमस्कार. श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया. देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे? असोनी संसारी जीवे करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा भांडवा करे. ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तबेशी रामराव महाराज की जय। श्री काकड शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। माननीय वसंतरावजी नाईक की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। कोण हाक मारू दजावाडी मावया। सेवादास महाराज। वा रे वा। संत महात्मा को अधिक न मिला, रंग रूप नाही त्याला। हाव। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण, महादेवानी पार्वतीचे लग्न लाविले। त्याही गणान। चार वेद छो शास्त्र 18 पुराणे पेले पाने तू छी। वा रे वा। करन अनिल, हाव। तहार बिना हमार कार्य सुरुवात वेनी। वेनी। करन हमार तुटफुट नया लगा द। वा, वा, वा। हा? करन तोन भजने मलार छ। वा। गण गाऊं गणेरो मोरिया जावे। ए पार्वती रो मोरियो। ए मोरिया रे, पार्वती रो मोरियो। ए हाक मारू सुनेवा मोरिया रे देव, पार्वती रो मोरियो। ए मोरिया रे देव, पार्वती रो मोरियो। फूल में फूल लेकिन गुलाब जैसा नहीं। नहीं रे। साधु दुनिया में हजारों है। लेकिन सेवालाल महाराज जैसा नहीं, राम राम महाराज। कर्नाटक खानदेश छिदे। हाँ। संत बकम दिठे। दिठे। संत बकम देखे। बंजारा समाजेमाई साधु वेन चलो गो। चलो गो। हा? हाँ। भूत न भविष्य अंगन लार। लार। बाबू? हाँ। समाज सारू 85 वरस भूको रो, ब्रह्मचारी रो। हाँ। करा? रिटर्न दे ना, रिटर्न। आवाज रिटर्न काहीच नाही ना। Hello, hello, hello. Hello, hello. Hello, hello, hello. Shriram Bhau Raju Chavan, लहान दादा आहे, भाऊ सामुती 51 रुपया मात्र आहे, थोडा ते बारी चालू विषय सुरुवात। Hello. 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 चलो। हाव। करा। वा। जे चार कार्य वेगे। चार। कतरा? चार कार्य। पहिलं। मंदिर। दुसरं। माई मूर्ती। तिसरं। आंध ध्वजा। चौथं। कळस। कबीरदास महाराज को आदमी बनना मुश्किल तो साध कहाँ से? आहा। साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? वा रे वा। मनक्या जर ग्रामपंचायत निवडगो आणि, हा, जिल्हा परिषद पंचायत समिती लागच। लागत, लागत। हा? हा। करन कबीरदास महाराज कसं? काय रे? आदमी बनना मुश्किल। हा, साध कहाँ से? साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? कहाँ से? करन? हा। सेवा भाया कार्य वेन चलेगे। चलेगे। चलेगे करन। हा। हा, पवन गल्लू राठोड रेवाळो। पवन गल्लू ए बापू। मोहन। हा, मोहन गल्लू राठोड, लहान दादा, एक तांडेरो कारभारी, एक कारभारी साहेब सामुती 51 रुपया मानधन आहे, जोरात देता बारी चालू विषय सुरुवात। हा। आणि वा। या हृदय मारी बा। वंदूर छिचार छे। वंदूर छिचार छे। वंदूर छिचार छे, छेनी रे। वा रे वा। विचार कतरा आछे ना? हा। Hello, hello. हा, तो धर्मणी याडी बलावो ना। नायक। हॅलो। ए सामा आवो नी तम। नायक। जेवण करो नी तम। Hello, hello. चले जाओ तम। हा, नायकेन नायक, नायक कोनी केरी आणि। काई भूत केरीच काई पछ? हा, हा। हा। चार चार बाल बच्चावाळे नायक केनी आणि। का? हे कलियुग कसं? वा रे वा। भगवान को सतयुग में कलयुग आएगा। आएगा। राजहंस खावे दाना दूना तो कौवा मोती खाएगा। हा, कागला मोती खारो छ। हा, हा। खरो मनक्या भुको मररो जाणे। वा रे वा वा। कारण झाले बरं का? हा। सेवा भायार कार्य कसे? कसे रे? हरी बाबेरी सेवा करी लागे हो। ये मस्त आहे हो। हा, हे हेडफोन। थांब रे, तमेन बांधरेस पकड पकड ना, थांबो। अनिल, जायो कत? असे जर या युट्यूब बळगे, हाव। हा? वा। देकर कामच छेनी रे। कामच छेनी कोनी। अतरा दन म या पर आयतोच कोनी भडा। आयतोच कोनी। एकच मोटरसायकलवाळे बाय ब। हाव। लारती बांध लावून, आंगेती बांध लावून, जय सेवालाल। वा रे वा। आणि हाव। करत झाले प्रकार। काई रे? हा? हाव। धरमणी याडी भीमा नायकेन का? काई? डुंगर बळ सारी जग देखच। हा, निकळो दन रोज ढळच। तोन याडी बापेर जिवाळा। कत मळच रे, कत हार मळच। याडी बापेर जिवाळा मळेनी अनिल। हाव। खरे देव। याडी आणि बाप। सेवा भायान भजन कना कळो अनिल? 11 साले। संत को भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस केण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? भव सिंधू पार तरण्यासाठी। भजन पूजन कशासाठी? रातभर करमणूक होण्यासाठी। संत को 13 कोटी पाप कट जाए भजन कर। एक घडी रे मारो राम। ऊ घडी जेन कळगी अनिल, हा, हा। ओन भजन कळगो। अरे वा। ओन भजन कळगो। भजन कळगो। शाबास। याडी बापेर सेवा जेन कळगी, ओन भजन कळगो अनिल। हा। पछ वा। खरे देव याडी आणि बाप छ। कारण आजेर पिढीन केर छ। हा। यती मोठे देव जगेर माई छेनी रे। छेनी। वा, वा। बाबो। हा। याडी बापे सरीक देव जगेम छ? याडी बापे सारीको देव छेनी जगेमा। ए माय बापे सारीको देव छेनी जगेमा रे। ए याडी बापेरी कावड लेना। बाळ सरावण जारो तो काशीना। ए छोरा, ओसी औलाद मांगू छु मळेनी जगेमा रे। अरे रे रे। आहा, करण अनिल, हा। ही याडी बापेर कतराई कौतुक किदे। कोडी भला रे तोन। एवढी? हा। करण अनिल, अरे वा। भजन व काई को? हा, वचन नाही। हा। भजन वचन आज। करण बंजारा समाजेर संस्कृती गोर गावण्या के। हा। सेर पेरावो। एक रहीच आहे। सेर बोली भाषा। एकच रहीच आहे। सेर बानो। एक रहीच आहे। करण समाजेर संस्कृती बुडरीच। आहा। कुण पाळो कुण पोसो रे पराणिया। कुण भोगो सकराळ। कुण भोगो सकराळ। हा, हा। करण डोकरी एक गीदेम की। की, की, की। कुण पाळो कुण पोसो रे पराणिया। आहा, कुण पाळो कुण पोसो रे। कुण भोगो संकराळ। हा। वा, वा। कुण पाळो कुण पोसो रे पराणिया। कुण पाळो कुण पोसो रे। ए भिया। कुण पाळो कुण पोसो रे पराणिया। कुण पाळो कुण पोसो रे। वा, वा। ए, कुण जलम देताणी तोला दुनिया बताई। ए छोरा, का बुला गो नूरो, हमारे बरारी ओ गुणाबा। हा, 9 महिना 9 दन पेटे बघायचं, हा। नऊ नाडीर दूध परायचं। अरे वा। भारी वेला किदे छ र बापनी याडी। शाबास। हा, अरे वा। हे पुन्हा पुन्हा मळेनी अनिल। मळेनी, मळेनी, मळेनी। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या आठवणी। अरे वा वा। बाबो, हा। रेगी जकोण आठवण छ। छ रे छ। आणि वो आठवण देखताणी। अरे वा वा। हे आवडा 2 लाखेर खर्चो छ। अंग देखणी वावडी। बाप चलो गो। हा। कैलास दोरसिंग राठोड, ये भाऊ सामू 51 रुपयार मानधन आय छ। और अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात अनिल। हा। पिसा पिसा कर मत, नसीबे बाहेर कती जायनी, कोई खोसन ले जायनी। अरे वा। पिसा कमायन माथे परे लटा छेनी ओतरा कमा लिदो मा। हा। तू हातरा पिसा सारू मत कर अनिल। वा। लाखो लोक कमाले, पण शेवटी ठाले हातेती गे छ। हा। फक्त लहान नाम भजन करन जाय दे मना। वा, वा। भगवंत दनेती गामेर नाम सांभळ रो तो मा। हा। खूपच रुपया पडच के लागो आता। हा, हा। दर्शक बोले की 10,000 वच कच। वच कच। आर गणराज गणपतीच कोनी योच थांबनी तू। हा, मग कच बच्चुनी। कुण बारो, कुण पोसो रे बरारिया, कुण बारो। ए, याडी बारी बाबू पोसो रे बरारिया, याडी बारी बाबू पोसो रे। याडी बारी बाबू पोसो रे बरारिया। ए! अनिमित विलास राठोड प्रत्येक सामुती 101 रुपया, असे 300 रुपया ना जवळ अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। हा। कन अनिल? अरे वा। कार्यक्रमेन सुरुवात करेल छ। हा, बरोबर। हा? हा। बाई बाळा तीन मालक वरो ताना रे, पुरा परायो नामा। ए! ए, धणी बाळा तीन, धणी वरो ताना रे, पुरा परायो ना। ए! अनिल, हा। भजन केरो छ। हाय। बाई बाळा तीन। धणी वर ताना रे। कुण पराय ओन पाना। पाना के लागो। हा? हा। कुण पराय ओन? पाना। आर अनिल, हा। जग कसो छ? हा, हा, कळच नाही। ई मन कळतोच कोनी। आज कळरोच तोन। आज कळरोच मन। हे लहान तांडा कर। हातरा दन म इंडामच वेतो। अबे तोन कोतो म। हा। लहान तांडार तारीख लिस तो मको धोके झाकेती लेस। काही फरक पडेनी अनिल। हा। वात कस? कस रे? हा? हा। चमकायवाळ बकमच रच। हा, बरोबर। चमकायवाळ। हा, हा। पण गारोडीन मालम छ अनिल। हा, हा। कुणशे दातेम ईस न कुणशे दातेती मनक्या मरच। काहीसे पोलिसेर कपडा पेरन बी चमका सकत। हा। हा, हा। तांडरी बाळा तीन मालक वरो ताना रे। ए! ए, कोनी हियो मारे बापेरो वाया, बापेरो वाया। कोनी पराय मारी याडीरी काया, याडीरी काया। ए भिया, करताणी बया, गाव सुगना रे। ए! हा, एक माटी इस्टेटदार अनिल। एक माटी? हा। एवढी ध्यान काढ तू। बरे वा। लारसे फुका येत। हा। एक माटी इस्टेटदार। दार। लोकुन भुशान वता। वताव। डेरिंग वता। वताव। हाटेलीम काही बेसगो। आहा। हाटेलीम वेटरेन दटाव अनिल। वेटरेन दटाव, वेटरेन। वेटरेन दटाव। आहा। बेसगो की? वा। अरे, ए, एकड चा आणि एकड भजे। एकड चा एक भजे। आणि एक भजे। वा। आणि एक पेला पाणी। शाबास। आणि एक मुंडेती जर नरमोकार को अनिल, हा, हा, तो। एकड चा आणि एक पेला पाणी। आण रे बेटा करन केतो। कतरा मिठो छ? हा, बरं। हारू लान मेल दिनो अनिल। वा रे वा। ताबेदार मनक्या। जरूर। ताबेदार मनक्या। हान मेल दिनो। हा। आणि पाणी पिदो। वा। हान वोन को बे, ए! याच्यात माशी आहे म्हणे। हा, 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 हा। याच्यात माशी आहे म्हणे। माशी आहे म्हणे। माशी म्हणजे हा। माकीन केरो। माकीन केरो। वा, वा, वा। वो वटान फेक दिनो अनिल। वेटर फेक दिनो। वेटर फेक दिनो। हा, हा। हा, अनुषाबाई भीमराव जाधव सामती 101 रुपया, छायाबाई राजेश जाधव सामती 101 रुपया, रंजनाबाई इंदल जाधव सामती 101 रुपया, राजेश भीमराव जाधव सामती 101 रुपया, इंदल भीमराव जाधव सामती 101 रुपया। धन्यवाद। धन केणु तांडेवाळेन 101 रुपया दिने भजने जना। वा भाई वा वा। माफी मांगू मारे सेवालाल। 100 रुपया। बापूरो जमाई। जमाई है। हा। हा? वा। करन ध्यान प्रकाराने। काही रे। बाई बाळा तीन माला गोरो झाला रे, गोरा बरा गोरा बाला। अरे, अरे, अरे। हा, एक किला सिंगल रेट दिनो। हा। मॅटर दुसरोही सिंगल रेट दिनो। रेट दिनो। असे 8 दिवस सिंगल खराब वेगे। हा। अन वन मासी केरो। वा। याच्यात मासी पडली करन। शाबास। अन आंगेती अन कुंडा हुबरगो। हा, हा। दादा म्हणे, तुम्ही लय पैशावाले हा। हाव म्हणे। याच्यात माशी नाही म्हणे। तुमच्या आयनाच्या काचावर माशी आहे. चष्म्याच्या काचावर माशी आहे म्हणे। अरे वा वा वा। आपणे चष्मा काचेप माखी अनिल। काच धोणू लागच आणि रे। काच धोणू लागच। जना माशी निकळच। जन माशी निकळच। अरे वा। कधी कधी हानू वेरो जानील। वचच नाही। कधी कधी हानू वच। अरे हानू नवा। हा। करन संत कच, बुडीत आशे जन देखे ना डोळा. म्हणून कळवळा येत असे. म्हणून कळवळा येत असे. हा। समाज डुबरोच। अरे वा। ओ अंधारे माईती बार काढे सारू भजन चानेल। हा। ओन बार काढे सारू। ई भजन छ। भजनच्या अंधारेम ले जाय सारू। हा, हा। आपणे भजनेती 100 न सदर। हा। पाच लोक जर सदर गे अनिल। आपण भजनेर कार्य सफल भजनेर कार्य सफल वेजावच। अरे वा वा। भजनेर कार्य सफल वेजाव। हा। हा। बाई बाळा तीन माला गोरो झाला रे। ए, कोनी भियो मारी याडी रो बाया। कोनी पणाई भिया जीवे बकाया। ए भिया, करतानी ऋषी मुनी गावत गाणा रे। अरे, हात जोडन विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। हा। माफी मांगू भिया तांडेवाळे रे वा।